सिंधी विकिपीडिया यूट्यूब चैनल जे तमाम फॉलोअर्स सब्सक्राइबर्स के वेलकम। सो अज असो ही वीडियो ट्यूटोरियल वीडियो है तो असां सिंधी विकिपीडिया से पांजो यूज़र अकाउंट मतलब पांजो खातो किएं तख्लीक क्यों, हाउ टू क्रिएट एन अकाउंट ऑन सिंधी विकिपीडिया। सिंधी विकिपीडिया असां गूगल सर्च बॉक्स में लिखियोसीं ऐं उन खां पोइ उनखे क्लिक कयोसीं। हेठि असांखे सिंधी विकिपीडिया URL मिले थो जिते सिंधी में लिखियलु आहे विकिपीडिया ऐं मुख्य सिफ़ो साम्हूं लिखियलु अथसि। उन जो URL आहे https://sd.m.wikipedia.org। हाणे इन सॼे URL में SD खां पोइ SD डॉट खां पोइ m.wikipedia.org यानी इहो असांखे मोबाइल व्यू वर्जन में असांखे शो थींदो, पर असांखे जे डेस्कटॉप या लैपटॉप व्यू ॾिसणो आहे त पोइ असां इन URL मां m हटाए छॾींदासीं। मतिलबु असां ख़ाली इहो लिखंदासीं https://sd.wikipedia.org त असांखे उहो लैपटॉप मोड में नज़र ईंदो या डेस्कटॉप मोड में, ऐं m ॾियण जो मतिलबु इहो मोबाइल व्यू में असांखे नज़र ईंदो। फ़िलहालु असां हिन ते क्लिक कयूं था। क्लिक करण खां पोइ असां सिंधी विकिपीडिया जे मुख्य सिफ़ो मतिलबु मेन पेज ते अची वियासीं, जेको असांखे मोबाइल व्यू में नज़र पियो अचे। अगरि जे तव्हांजे ब्राउज़र में या फैसिलिटी आहे त तव्हां उनखे डेस्कटॉप मोड में व्यू करे सघो था, त उन में बि तव्हां खोले सघो था। फ़िलहालु इंग्लिश में जेको विकिपीडिया मथे लिखियलु आहे उन जे भरिसां 3 लाइन्स आहिनि, उन्हनि ते असां क्लिक कयूं था त हिकिड़ो साइड में ॿियो मेन्यू खुले थो जंहिंमें लिखियलु आहे घर मीन्स होम बिला तरतीब रैंडम पेजिस वेझा नियरेस्ट ऐं दाख़िल थियो। ठीकु, दाख़िल थियो जेको आहे हुन ते असां क्लिक कयूं था। पोइ असां दाख़िल थियो ते क्लिक कयोसीं। दाख़िल थियो ते क्लिक करण खां पोइ हिकिड़ो नओं सिफ़ो खुली आयो त दाख़िल थियो, विकिपीडिया खे अवां जहिड़नि माण्हुनि जोड़ियो आहे, भाङेदार थियण लाइ दाख़िल थियो। मतिलबु तव्हां अगरि जेकॾहिं तव्हां पंहिंजो पहिरीं सिंधी विकिपीडिया ते अकाउंट रखो था, मतिलबु तव्हांजो खातो अॻ में ठहियलु आहे, त तव्हां हिन फॉर्म ते हिन सिफ़े ते पंहिंजो यूज़र नेम दाख़िल करे ऐं पंहिंजो गुजो लफ़्ज़ मतिलबु पासवर्ड दाख़िल करे ऐं नीरो बटन जेको दाख़िल थियो आहे हिन ते क्लिक करे तव्हां लॉगिन थी सघो था। त जीअं त असांखे हिकिड़े नओं यूज़र अकाउंट मतिलबु खातो ठाहिणो आहे, उन लाइ हेठि असां ईंदासीं गुजो लफ़्ज़ इन मीन्स तव्हां पासवर्ड विसारे वठो, उन्हनि लाइ जंहिंजो अॻ में अकाउंट ठहियलु। त मतिलबु असांखे नओं खातो ठाहिणो आहे, सो खातो नथा रखो त विकिपीडिया में शामिलु थियो। विकिपीडिया में शामिलु थियो जेको नज़र अचे पियो हिकिड़ो बटण आहे, इन ते असां क्लिक कयूं था। नएं अकाउंट क्रिएट करण लाइ असांखे हिकिड़ो नओं सिफ़ो खुली ईंदो खातो खोलियो लाइ। विकिपीडिया खे अवां जहिड़नि माण्हुनि जोड़ियो आहे, भाङेदार थियण लाइ दाख़िल थियो। पंहिंजो वापराईंदड़ नाम ॼाणायो, हिकु पासवर्ड दाख़िल कयो, पासवर्ड बि दाख़िल कयो, पंहिंजो बुर्क टपाल मतिलबु ईमेल एड्रेस इंसर्ट कयो। उन खां पोइ मथे असांखे अक्स में जेको कैप्चा नज़र अचे पई, टेक्स्ट जेका असांखे अखर जेके असांखे नज़र अचनि पिया उहे असांखे दाख़िल करणा पवंदा। हे कुझु स्टेप्स आहिनि, हीउ फॉर्म आहे हिकिड़ो जेको असांखे ऑनलाइन फिल करे असां पंहिंजो इन ज़रिए सां पंहिंजो यूज़र अकाउंट मतिलबु खातो ठाहे सघूं था सिंधी विकिपीडिया ते। अचो पहिरें स्टेप ते, त असांखे पंहिंजो वापराईंदड़ नाम ॼाणाइणो आहे। मतिलबु असां को बि यूज़र नेम असां पंहिंजो रखी सघूं था, पंहिंजो रियल नेम बि तव्हां रखी सघो था, उन सां बि खातो ठाहे सघो था, या को निकनेम कुझु बि। त हिते असां लिखूं था को बि असां पंहिंजो यूज़र नेम लिखूं था सिंधी विकी टेस्ट 1।
को भी नालो तव्हां यूज़र नेम ॾेई सघो था हिते पंहिंजो। उन खां पोइ नेक्स्ट स्टेप आहे एक पासवर्ड दाख़िल कयो। मीन्स हिकिड़ो गुजो लफ़्ज़ तव्हां पंहिंजो चूंडींदा जेको तव्हांखे लॉगिन थियण लाइ कमु ईंदो। उहो गुजो लफ़्ज़ ॿीहर दाख़िल करिणो आहे। मीन्स कंफर्म पासवर्ड। ठीकु, असां पंहिंजो गुजो लफ़्ज़ पासवर्ड दाख़िल कयूं था। पासवर्ड अहिड़ो रखो जेको कॉमनली मतिलबु आम तौर ते इस्तेमालु न कयो हुजे। मतिलबु उन में अखर बि हुजनि ऐं स्पेशल करेक्टर्स या कुझु अदद डिजिट्स बि हुजनि। असां को अहिड़ो पासवर्ड, तव्हां को बि पासवर्ड पंहिंजे मर्ज़ी मुताबिक़ रखी सघो था। असां हिते को बि मतिलबु हिकिड़ो पासवर्ड चूज़ कयूं था। असां पासवर्ड मथे लिखियो ऐं उहो साॻियो ई पासवर्ड असांखे ॿीहर कंफर्म करिणो आहे, ॿीहर दाख़िल करिणो आहे। बुर्क टपाल मतिलबु पंहिंजी ईमेल दाख़िल कयो। इहो हिकिड़ो ऑप्शनल आहे त तव्हां पंहिंजी ईमेल एड्रेस यानी बुर्क टपाल दाख़िल कयो या न बि कयो था त कोई इशू न आहे। पर अगरि जे तव्हां पंहिंजी बुर्क टपाल मतिलबु ईमेल दाख़िल कयो था इहा बहितरु रहंदो। त इन केस सुभाणे तव्हांखे जॾहिं तव्हांजो अकाउंट ठही ईंदो ऐं तव्हां कंट्रीब्यूट कंदा सिंधी विकीपीडिया ते, त कोई बि तव्हांखे टेक्निकल हेल्प लाइ तव्हांजी ईमेल ते कॉन्टेक्ट करे सघिजे थो। हिते को बि या तव्हां पंहिंजी ईमेल लिखी सघो था। हिते आउं हिकिड़ी फर्ज़ी ईमेल लिखां पियो। ठीकु, असां पंहिंजी ईमेल एड्रेस लिखीसीं। उन खां पोइ अक्स में ज़ाहिर थींदड़ मतन खे लिखो। जेको मथे असांखे कैप्शन नज़र पियो अचे उहो असांखे हिते लिखिणो आहे। अक्स में ज़ाहिर थींदड़ मतन लिखो। हिते असां क्लिक कंदासीं ऐं मथे जेको असांखे अंग्रेज़ी अखरनि में हिकिड़ो कैप्शा नज़र अचे पियो, इहो असांखे टाइप करिणो आहे। हिते AOUTKAATI राइट। ऐं उन खां पोइ हेठि ईंदासीं त पंहिंजो खातो खोलियो। हिकिड़ो नीरो बटण असांखे नज़र अचे थो, इन खे क्लिक करण सां असांजो खातो ठही वियो आहे। भलीकार सिंधी विकी टेस्ट 1। असां सिंधी विकी टेस्ट 1 जे नाले सां पंहिंजो यूज़र अकाउंट ठाहियोसीं ऐं हीअ असांखे सिंधी विकीपीडिया जो मुख्य सुठो मतिलबु मेन पेज ते असांखे भलीकार करे थो असांजे यूज़र नाले सां। ऐं मथे तव्हां ॾिसो था इंग्लिश में जेको विकीपीडिया लिखियलु आहे उन जे भरिसां ॻोल्हा जो हिकिड़ो आइकन आहे। उन सां गॾोगॾु ॻाढ़े अखर में गोल दाइरे में 1 लिखियलु आहे। इहो मीन्स तव्हांखे भलीकार जो हिकिड़ो नोटिफिकेशन आयो आहे, मतिलबु वेलकम जो नोटिफिकेशन। हाणे तव्हांखे कीअं ख़बर पए तव्हांजो भलीकार त अची वियो आहे, त तव्हां पंहिंजो अकाउंट कीअं ॾिसो। विकीपीडिया जिते अंग्रेज़ी में लिखियलु आहे उन जे भरिसां 3 लाइनूं आहिनि, उन्हनि ते तव्हां क्लिक कयो त मथे अचे थो घर मीन्स होम, बिला तरतीब रैंडम पेजिस तव्हांखे नज़र ईंदा, वेझा मीन्स नियरेस्ट, ऐं जंहिं नाले सां जंहिं यूज़र वापराईंदड़ नाले सां तव्हां पंहिंजो अकाउंट ठाहियो आहे उहो तव्हांखे नज़र अचे पियो सिंधी विकी टेस्ट 1। उन जे साम्हूं ॻाढ़े निशान सां हिकिड़ो आइकन आहे, उहो इन लाइ त तव्हां इन ते क्लिक करे तव्हां लॉग आउट थी सघो था। नज़र में फ़हरिस्त मीन्स वॉच लिस्ट, को बि मज़मून तव्हां पंहिंजे वॉच लिस्ट में शामिलु करे सघो था। कंट्रीब्यूशन्स केतिरियूं तव्हां कंट्रीब्यूशन्स कयूं उहे तव्हां ॾिसी सघो था।
ऐं हिकिड़ो फीते में मां हिकिड़ो आइकन आहे निशान जिते लिखियलु आहे तरतीब मीन्स तव्हां सेटिंग्स जेके हूंदियूं आहिनि तव्हां पंहिंजी सेटिंग्स करे सघो था। हीअ असांजो अकाउंट ठही वियो आहे सिंधी विकी टेस्ट 1 जे नाले सां। हाणे अॻिते इहो आहे त तव्हां पंहिंजूं तरतीबूं बि सेट करे सघो था, कंट्रीब्यूशन्स मुख़्तलिफ़ इहे शयूं तव्हां ॾिसी सघो था। हीअ हिकिड़ो बीटा टेस्ट जा कुझु जेके फीचर्स आहिनि ख़ुसूसियतूं जेके तव्हां ऑन करे सघो था। तव्हांखे उहे फीचर्स नज़र ईंदा, इहे ऑन कंदव त विकीपीडिया बीटा इनखे बि असां ऑन कयोसीं हवाला लाहिण में सुस्ती, इनखे ओके कयोसीं। सॉरी मथे मन छो थी वियो। ठीकु, तव्हांखे को पॉपअप मैसेज अची वियो तरतीबूं महफ़ूज़ कयूं हुयूं। हवाला लाहिण में सुस्ती, ज़रूरत वक़्तु हवाला ॾेखारियो। ठीकु, ऐं कैटेगरीज़ मीन्स ज़िमरा, सिफ़े जा ज़िमरा ॾेखारियो। मथे वञो, मौजूदा सिफ़े जे मथे वञो गर्दिश कंदड़ बटण ज़रिए। राइट, इहे असांजो कुझु सेटिंग्स आहिनि जेके असां करे सघूं था ऐं इहे असांजूं सेव थींदियूं। सेव थियण खां पोइ असां ॿीहर मथे आयासीं ऐं उन ई विकीपीडिया ते ऑप्शन सां भले टिनि लिंकुनि ते असां क्लिक कयोसीं त असांजो अकाउंट खुली वियो। हाणे असां पंहिंजो सिंधी विकीपीडिया ते जेको कोई बि मज़मून असां ॻोल्हा करे लिखी ऐं उनखे पढ़ी सघूं था, उन में एडिट वग़ैरह करे सघूं था। सिंध असां लिखियोसीं, असां सिफ़े में ॻोल्हियो, मुख़्तलिफ़ असांखे मज़मून सिंधी विकीपीडिया जे हिते मौजूदु आहिनि, उहे असांखे नज़र पिया अचनि। सिंध, सिंधी विकीपीडिया, सिंधी ॿोली, सिंधी अदब, सिंधी तारीख़, सिंधी ॿोली जो बाख़्तियार इदारो, सिंधु लिखत, सिंधु दरिया, सिंधी, सिंधी माण्हू, सिंधु देश, सिंधी अदबी बोर्ड, सिंधी शाइरी वग़ैरह। हे तव्हांखे मुख़्तलिफ़ अवेलेबल जेके मौजूदु आहिनि सिंधी विकीपीडिया ते मज़मून उहे नज़र पिया अचनि। उन मां कंहिं बि हिकिड़े ते तव्हां क्लिक कयो, उहो मज़मून तव्हां पढ़ो। असां क्लिक कयोसीं सिंध ते, इहे असांखे मज़मून अची वियो, इहे असां पढ़ी सघूं था। ऐं उन ते असां पंहिंजो लॉगिन त थियल आहियूं सिंधी विकी टेस्ट 1 जे नाले सां। हाणे हिते असां हेठि अची किथे बि जिते असांखे का मालूमात आहे, जिते असां सम्झूं था त हीअ मालूमात अणपूरी आहे या हिन में वधीक वधारो या संवार करे सघूं था, असां ॼाण आहे असां वटि, त उहा हिते तरमीम जो बटन तव्हांखे नज़र ईंदो, जिते तव्हां क्लिक करे उन ते जेको आहे तव्हां तरमीम करे सघो था। हीअ पेज जेको आहे महफ़ूज़ थियल आहे, मीन्स प्रोटेक्टेड पेज आहे, इन करे हिते तरमीम जो बटन न पियो नज़र अचे। बहरहाल तव्हांखे ॿिए कंहिं सिफ़े ते तरमीम जो बटन नज़र अची वेंदो। मुंहिंजो दड़ो ते असां क्लिक कयूं था। हिते जेको मुंहिंजो दड़ो खां पोइ हे असां हिकिड़ो आइकन आहे, हिते क्लिक करण सां ही साॻियो ई मज़मून असां ॿी कंहिं विकीपीडिया, ॿी ॿोलीअ में कंहिं बि विकीपीडिया ते पढ़ी सघूं था। इन ते क्लिक कयूं था त असांखे अंग्रेज़ी में इंग्लिश, मुंहिंजो दड़ो इंग्लिश ॿोली जो जेको आहे विकीपीडिया, उन में असांखे मुंहिंजो दड़ो अंग्रेज़ी में असां पढ़ी सघूं था। इन ते क्लिक कंदासीं, असां इंग्लिश विकी ते हलिया वेंदासीं ऐं इन सां इंटर विकी लिंक जे ज़रिए ॿियनि विकी अफ्रीकन ऐं ॿियनि ॿोलियुनि जी विकीपीडियाज़ ते जेको मुंहिंजो दड़ो बाबति मज़मून आहे उन जा लिंक्स मिलियल आहिनि। हिनखे मथे असां छिके वियासीं, इहे मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में। हाणे हिते फ़ारसी, अरबी, उर्दू मुंहिंजो दड़ो मज़मून उते बि आहे। इन्हनि मां कंहिं ते क्लिक कंदव त तव्हां उन ॿोलीअ जे विकीपीडिया ते हलिया वेंदा आहियूं, उनखे उन ॿोलीअ में, उन ई मज़मून खे उन ॿोली में पढ़ी सघो था। सो असां इहो सिखियोसीं त एडिट कीअं कजे, असां खातो ठाहिण कीअं खातो ठाहिजे उहो सिखियासीं। उन खां पोइ इहे असांजो आहे त हिन मज़मून में असां तरमीम कीअं करे सघूं था। फ़र्ज़ु कयो असांखे का बि हिन मज़मून जे बारे में ॼाण आहे त असां उहा हिते लिखी सघूं था। तफ़सीली तारीफ़, हिते हे जेको पेन वारो बटण आहे हिन ते असां क्लिक कयोसीं त हिकिड़ो एडिटर खुली ईंदो। हाणे हिते असां हिन खे लिखी सघूं था, कुझु बि मालूमात जेका तव्हां वटि आहे
उहा तव्हां लिखी सघो था। राइट, हाणे जीअं त हीउ हिकिड़ो डेमो आहे, इन करे इहा मालूमात असां सेव नथा कयूं। अॻियों जेको नीरो बटण अचे पियो, इन ते क्लिक कंदा त तव्हांखे हिकिड़ो महफ़ूज़ कयो जो बटण नज़र ईंदो, उन ते क्लिक कंदा हिकिड़ी एडिट समरी तव्हांखे ॾियणी पवंदी त तव्हां हिन में कहिड़ी कहिड़ी तरमीम कई आहे, छा कयो आहे। बहरहाल असां हिन खे सेव नथा कयूं, इन करे असां जेको एक्स जो निशान नज़र अचे पियो, इन ते क्लिक करे असांखे बैक हलूं पिया इन ते। सो अॼु हिन सॼे ट्यूटोरियल में असां इहो सिखियोसीं त सिंधी विकिपीडिया ते रद्द कयूं था हिन खे, मीन्स असां कैंसिल था कयूं हीअ तरमीमूं जेके असां कयूं लिखियूं। अॼो को वीडियो में असां इहो सिखियोसीं त पंहिंजो सिंधी विकिपीडिया ते वापराईंदड़ खातो माना असांजो विकिपीडिया ते अकाउंट कीअं असां क्रिएट करे सघूं था।